जय सेवालाल, तम देखरेचो 7 टीव्ही गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आज आपण निजामाबाद जिल्हा मलकापूर तांडेर माई छा। तो ये तांडेर माई भवानी याडी सेवालाल महाराज गुडी भांदे जेन 20-25 वरस दाड़ा हेगो। बगलेर माई रामराव बापूर गुडी काल परमच 30 तारीखेर इनाग्रेशन हुईच। मर्यामा सेवालाल महाराज, जगदंबा सेवालाल महाराजेर गुडीर माई भवानी याडीर विग्रहम रामराव बापूर हातेती वेसार देन गोतो। हर वरस रामराव बापू आतो तो अत। आज दवाळी छ करन केतान हर एक घरेती अब दिवो लेलेन आयवाळा छ। अब ये गुडीर माई पुजारी वैजनाथ। मलकापुर तांडा। मलकापुर तांडा पुजारी। तो देवी फोन किदो कोनी के? जय जगदम्बे, जगदम्बे माता, जगदम्बे माता, जय जगदम्बे माता, जगदम्बे माता। जको नव गुडी छ रामराव बापूर। खाली 6 महिना दाड़ेर माई अतरी भारी मंदिर भांदना केच, 50-60 लाख रुपया खालताना। तो अतेरो गुडीरो चेयरमैन बाणोत किशन नायकेर आदरे माई तांडेवाळे नायक, कारभारी, डायस आणि एम्प्लॉईज सेवेन सपोर्ट किदे करन केताना अतरी भारी गुडी भांदगीच। तो 30 तारीखेर दाड़ा आता विग्रह प्रतिष्ठा हेगीच रामराव बापूर। वै भी दिकाळो चुकू कुरच को। ये गुडी कना 27, 28, 29, 30, चार दाड़ घणे मनक्या हेते, पब्लिक नावडे कोनी आता। पौरादेवी ती बापसिंग महाराज आये, बापसिंग महाराजेर हातेती रामराव बापूर विग्रहम बेसी, बापूर विग्रहम पूरा जिंदा बेटो जुराचा लाइव विग्रहम। तो ये गुडीरो चेयरमैन बाणोत किशन नायक महाराज, जे चेयरमैन साहब छे। सेन दवाळीर शुभाकांक्षालु। मलकापुर गुडी, आज गुडीर भी पूजा कररे छा, बापूर पाकड़ी बांधरे छा नवे दाड़, से लोग दर्शनेन आरे छे। घेर कहू जी किया? बापूर गुडी छे। गुडीनच कारण हायलाइट करी लागलो तू। गुडीन। जय सेवालाल, जय सेवालाल, दीपावली शुभाकांक्षलु। आता महाराजेर पाकड़ी बणारे छा आज दीपावली दाड़ो। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। दीपावली शुभाकांक्षलु। अब काई सेकंड तो अब मलकापुर तांडेर माई गुडी बंधाया छा, आज महाराजेर पाकड़ी बंधारे छा। जय सेवालाल। हेलो। जय सेवालाल, मोतीवाळा, तारी दया रखाड़ भगवान, महाराजेर पाकड़ी बंधारे छा, आज दीपावली शुभाकांक्षलु। यात्रा मार के तमारा हात जोड़ू छू। देखो, रामराव बापूर लाइव विग्रहम कतो बापू जिंदा बेटो छे, इदे आरसीमा बेसार मेले छे। ये गुडीर माई पुजारी छे, ये दोई महाराज। बापूर मूर्ति देखो, जिंदा बेटो जो रहता था। तो ई गुडीर एड्रेस निजामाबाद जिल्ला, निजामाबाद मंडल, मलकापुर तांडा। धन्यवाद। पुजारी छु महाराज, मलकापुर तांडे गुडीरो पुजारी महाराज, जगदंबा देवी, सेवालाल महाराज, रामराव महाराज, हनुमान। चारी गुड़ीर पुजारी छूं महाराज। महाराज। मलकापुर टांडे निजामाबाद जिल्ले, मंडल निजामाबाद, जिल्ला निजामाबाद, मलकापुर टांडे, ई वस्ती हमार टांडे छी। टांडे हमार छे। निजामाबाद डिस्ट्रिक्ट में तो मोटो टांडो हमार छे। अच्छा, 500 घरे टांडो। 500 घरे टांडो छे। महाराज गुड़ी आगा हमार निजामाबाद जिल्ला तेलंगाना को तो फर्स्ट महाराज। अब उतला बेसारे महाराज, फर्स्ट गुड़ी हमार टांडे छे, रामा तीन दाड़ा छूं, पुजारी छूं, आता मलकापुर टांडे। तीन दाड़ा अन्नदान दिने बापू महाराज। तीन दाड़। हाँ, तीन दाड़। तीन दाड़ हम अन्नदान दिने, तीन दाड़ यज्ञ चालू छे। अब मोटो भाव भंडार काशीती पधार मंदी, 16 मनक्या आपण पंडित वो 16, तीन दाड़ यज्ञ चालू, तीन दाड़ रामो चालू महाराज। मलकापुर टांडो तो मलकापुर, मलकापुर धाम करनो के सर, पंतुल पंडित जी ननपे ओका रोज डेली 4 बजे उठतानी। काशीती आज 4 बजे उठन, साई टांडे मा हरे रामा, हरे कृष्णा, राम राम, राम राम हम करते 4 बजे ती आज आ रे छे हमार टांडे घरे ने, घरे ने लोग आन आता एक घंटा टांडे फरतानी, आधे घंटा भजन कर रे छे 6 बजे, और भजन करतानी, आरती लेतानी, छे टांडो घरे ने मनक्या जा रे छे। ननपे ओकर 40 ने दाड़ करनो करना आपण केगे तो मलकापुर पूर कोनी, मलकापुर धाम छे। ननपे 40 ने दाड़ बामण केगे छे काशी राज। काशी, काशी। 40 ने दाड़ लोगों 4 बजे उठनो, घरे ने मनक्या, घरे घरे मनक्या उठतानी लोगों, टांडे माई लारे की आगे तो हरे राम, हरे कृष्णा, राम राम, भजन करते करते आने टांडे माई फरना 1 घंटा आता, विनती आप महाराज करतानी। जा रे। जा रे, 6 बजे टांडे जा रे, 40 ने दाड़ करनो, हाँ। तो मलकापुरी धाम, धाम, ये धाम। तो मांस बंद खाने को महाराज गुड़ी मानो कोनी बगल रहो, ओड़ी करे सा। ओड़ी मानी खा, बगल। ओड़ी मानी खा, आता लेनो, आता हम पूजा करनो, ओड़ी जो माय को आता महाराज लगी के मानो, आता कोनी, मानो कोनी, गुड़ी मानो कोनी। हाँ, हाँ। आपण जगदंबा देवी माता से जमच, आपण महाराज जमीनी राम राम महाराज, ये आपण जो बोटी मोटी खा लो, ये गुड़ी मा बाहर कोनी, कमानो कोनी, वो बाहर धूड़ी कन जावनो कोनी। हाँ, हाँ। माता आपण गुड़ी मा रेवनो। रेवनो। जय सेवालाल, जय जगदंबे, जय सेवालाल महाराज की जय। जगदंबे।